अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहन है जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक गांव में एक शिष्या हलखन, शिष्या बहन। वो शिष्या बहन बहुत बड़ा महादेव के भक्त हलखन, पूजा पाठ करते रहलखन, महादेव के दया चर्चा नमन करते रहलखन महादेव के। उनका नाम हलखन गुरु भाई बहना सवित्री। वो बेचारी बहुत महादेव के घर पूजा कैले कुछ ना खा हलखन, दू बात महादेव के बोला हलखन तो हुनका के संतुष्ट हो जा हलखन। गुरु भाई बहना हुनका के संतान ना होबा हले, तब हुनका के का नाम धर दिलखन गुरु भाई बहना? बांझी डाइनी। अरे ई महादेव के की तो बड़ा भागते है, तेरा संतान निकाहे होबा है। जे कुल गुरु भाई बहना बोलखन, अरे तो बांझी है, ये तो डाइनी है। सब कोई गुरु भाई बहना सास गोतनी टोला परोसा सब का खान बांझी डाइनी कि सब घंटा तो भूनुर भूनुर करते रहा है। जब देखा हूँ जब ही भूनुर भूनुर करे, का बोले है डाइनी, का सीखे है डाइनी। जे गुरु भाई बहना बोल खान, उनका टोला के आदमी बहुत बहकावे लगल खान पड़ोसिया उनकर पति के, ए हो तोहरा के और तीबा कि तो महादेव के बड़ा भागते है, महादेव में जस रहते हल हो तो तोहरा के संतान ना होते हाल, तोहरा और तीबा बांझी रहते हाल। जे कहल का रहा खान और ओकरा के मार के भगा न दे कि तोहरा के दूसरा शादी हो जाओ। उ गुरु भाई बहना सवित्री का पति बहुत प्यार कर हलखन वो अपना औरत से, कुछ बात उल्टा सीधा कभी न बोला हलखन। तब गुरु भाई बहना का कहल खान, जे पड़ोसीवन वाला बोलल खान जिनखा की, सुना ना ई समन बात मत बोला, हम तोहरा कहला से अपन औरतीवा के कुछ न कहबो, उ महादेव के पुजारी है त रहतै, तू सब डाइनी कहू बांझी कहू, महादेव कहनो देथिन त देथिन, नहीं भी देथिन त हम अपन औरत के कुछ न कहबो, बहुत लड़ प्यार से हम औरत के रख ले ही। जे कहखन गुरु भाई बहना, सवित्री के पति दू भाई हलखन, त बड़की गोतनी के बाल बच्चा हाले आ सवित्री के ना हाले। जब गुरु भाई बहना उ गेलखन हा सवित्री के पति घर, तो उनकर माय भोजाई का कहल कर खान, ए बेटा ई बांझी के मार दे, ए देवर जी एरा बांझी के मार दा, तोहरा के दूसरा शादी होतो तो तोहरा के संतान हो जीतो। जे कहल कर रखन गुरु भाई बहना, उ का कहलखन कि ना माँ जी हम ई काम ना करबो अपन औरत के, ना भाभी हम ना करबो, बहुत एकरा हम इज्जत से रखही। लोग कोई कहे कि महादेव के बड़ा भागते है ते संतान ने एकरा है, ई डाइन है ई बांझी है, हम कुछ नहीं कहबो, हम एकरा कोई बात नहीं कहबो। हुनका सवित्री के सास गोतनी हाथ पकड़ के गुरु भाई बहना घर से निकाल दिलखन, घर से निकाल दिलखन कि जा बांझी डाइनी तोहरा के संतान नहीं होवा, कितना दिन से बसल का रहता आ खाली महादेव के भक्त में तू लगल रहा हा, कुछ नहीं तू कर रहा, खाली महादेव पर दया करा चर्चा करम नमन करम करते रहा, अगर मतलब के भूनुर भूनुर की तो इस सब घंटा का रखन। हाथ पकड़लखन गुरु भाई बहना चल भगा दिलखन। जब भगा दिलखन गुरु भाई बहना त सवित्री आगे आगे पीछे से हुनकर पति जी जा रहलखन हा। तब कहा खन अपन पति जी के कि सुना ना तू हमरा जौरे काहे ला एक घर से दूसरा घर जा रहा हा, हम तो कधरो जाके डूब धस के मर जेबो, तू कहाँ जा रहा ना जा। हुनकर पति कहा खान कि ना तोहरा पर के हम शादी के लिए हा, तो तोहरा के हम कह के ले लियो हा कि जब तक हम सास रहत जब तक तोहरा के हम ना छोड़बो, आधा अंग के हमर तू मालिक हा, जहाँ तू जाइबा डूब के मरबा तो हमहू डूब के मर जाम, और जहाँ पर तू रहबा वहीं पर हम रहबो। गुरु भाई बहना जे कहा खान सवित्री का पति, हम ना जीवो तोहरा के छोड़ के। गुरु भाई बहना चलते चलते थोड़ा दूर गम्मा के आगे गेल खान ते एक वृक्ष हल खान, एक पेड़ हल खान, उ पेड़ तर बैठ गेल खान सवित्री या पति। अब बैठ के चेहरा उदास करके गुरु भाई बहना बैठ गेल खान। बैठ गेल खान त उधर से एक बूढ़ी मामा आयल खान, 100 साल के बूढ़ी मामा, केस पकल, मासू सब छूटल, हाथ के मुँह के सारा छूटल है। पूछा खान की ए बेटा तू काहेला चेहरा उदास कैले हका, बहुत तोहरा के लगा को बेटा कि बहुत तोहरा के मनमा उदास हको। तब उ सवित्री का पति का कहा खन गुरु भाई बहना कि सुना न मामा, हमरा के और तीबा महादेव के बड़ा भक्त हको, पूजा कर हको, वही के कारण हमरा संतान ना हको, हमरा संतान ना हको, बड़ा पुजारी हको। आ एकरा हमर और तीबा के कुल कहलको मामा बांझी डाइनी, हमार माई भाभी घर से हाथ पकड़ के निकाल दिलखन हा, त कन्हू मामा डूब धस के मार जेबो। तब बूढ़ी मामा का कहा खन गुरु भाई बहना, ए बेटा तू काहेला डूब धस के मारबा बेटा, तोहरा के 1 महीना के गर्भवती हखून तोहरा और तीवा, तोहरा के जौआ हो तो 2 गो बेटा। जे कहा खन गुरु भाई बहना कि जौआ 2 गो बेटा हो तो। तब कहा खन क्या मामा, त हम कहाँ हमरा के होत त कुछ नहीं है मामा, घर से निकाल दिलखन हा। बूढ़ी मामा कहलखन गुरु भाई बहना की ए बेटा तोहरा के क्वाधरो जगह जमीन हाको ना खंधो में, हाँ मामा है ये है, ओहे जमीनमा पर जाना तू रही हा, तोहरा के जौआ हो जी तो बेटा। ता सवित्री का पति का काखन गुरु भाई बहना की ए मामा हमरा के तो जैबी तो खेतवा में मामा, त खाइबी कौन चीज मामा, कमाइबे न त परितका खेतवा में कुछ है मामा जे खाइबाई। बूढ़ी मामा का कहलखन गुरु भाई बहना एक मुट्ठी चावल दिलखन, ले बेटा। अब सवित्री के पति गमछी बिछा लेलखन आ गमछी पर चावल एक मुट्ठी ले लेलखन। तब का कहलखन गुरु भाई बहना, ए बेटा तू जा आई तू अपन खेतवा में छिड़क दिहा, आ एकरा के छीट के आ एकरे के चावल बना के खा जइहा। ता बेचारी के तो कुछ हखन न गुरु भाई बहना, त कौन चीज में वो खाना बना के खा खान। सवित्री रोते कंते बेचारी अपना खेत में पार जाके और चावल उनकर पति ले लेलखन जे छीट दिलखन, आ खेतवा में बैठ गेलखन। और खेतवा ऐसन गंदा जगह हले गुरु भाई बहना कि धूर जानवर मारा हले ता हड्डी गुड्डी जे धूर जानवर के चिरल फड़ल जाहल खान, हड्डी गुड्डी खेत में भरल है, आ गाम के है बहुत गंदा जगह है, कचरा है। तब गुरु भाई बहना सवित्री का कैल खान की हाथ जोड़ के महादेव से विनती करल कर खान, महादेव के कहल कर खान, आजी सेवा गुरु जी आजी तोहरा के हमें आहा कियो सियाता सीसी या परदाया करदाजी, शिवा गुरु तोहारे के हकियो हमें सियाता सीसी या परदाया करदाजी, शिवा गुरु घरानी से सासु हमर निकाला लाना गोतानो, हमारा घरा से निकाला लाना जी, शिवा गुरु ए हो रे जागाही या पारहा दे आना किया, हमारा फाटा को जी, शिवा गुरु ए रे जागाही या पारहा काए हाडी, हमारा नाकिया फाटो। जी। शिवा गुरु गामा के लोगावा आका बांझी आया हमारा डाइनी का हाई जी। शिवा गुरु गामा के कहै हमारा बांझी ताया हमारा डाइनी का हो जी। शिवा गुरु सासु हमारा घरवा आसे जिनी काला देला ना गोतानु हमारा घर से निकाला लाना जी। शिवा गुरु हमारो जेठानिया अघारा से निकाला देला ना एहू हमारा नाकिया फाटो जी। शिवा गुरु तोहार के हाकियो हमें सीसियाता सीसी या पारदाया करदाजी। गुरु भाई बहना, सवित्री बेचारी हाथ जोड़ के महादेव से विनती करे लगल खान। जब विनती करे लगल खान गुरु भाई बहना, तो शंकर जी पार्वती जी कैलाश पर्वत पर हखन जे डगमग डगबन हुनकर सिंहासन करे लगल। तब कहा हखन पार्वती, आय महादेव, तोहरा के कौन बड़ा भारी पुजारी शिष्य हको जे तोहरा के नाम ले हको, त तोहर सिंहासन डगमग डगमग हो रहलो हा। महादेव कहा खान कि सुनू पार्वती जी, अरे शिष्या तो हमार है कि बहुत दिल से महादेव के शिष्या हके, आत्मा से पूजा करा हके, लेकिन ओरा घरवा से निकाल दिल के है। ससुइया ओकर गोतिनिया, गांव के आदमी, घर के आदमी डाइनी कहा है, बांझी कहा है। तब पार्वती गुस्सा से बोला अखन गुरु भाई बहना, आई महादेव, तू चोरवे डकैत वाला रहबू कि तू नीचे उतर जाहू पर्वत पर से आ तू सीढ़ी बन जाहू। जब तू सीढ़ी बन जाहू तो तोहरा पर कुल चोरवन डकैतवन रहा है जे सीढ़ी बन के चढ़े लगा है, तोहरा के कोठ है अटारी दे दहू, धन दौलत तू दे दहू। आ जान तोहर शिष्या हको जे मंदिर धोवा है, सांझ दे है, भोग लगावा है, साफ सफैया करा है, आ जेकरा के तू ओहरा बेचारी के कलटा रहलू है महादेव, तू एकदम दिल के कठोर है महादेव, तोरा दया माया कुछ नहीं हको, तू गोले पत्थल जे हका ना, जे तू पथले हका, तोरा के माया ना हको महादेव। पार्वती जी बोलल करा हखा। तब गुरु भाई बहना महादेव कहा खा कि सुनू पार्वती जी, ऐसन तू बात बोलहू, इस सच्चा हृदय के शिष्य हमार है, बहुत प्रेम से पूजा करा है। देखू ना कि गर पूजा कैले महादेव के दुगो बात बोलले ओरा बेचारी के अंग ढंग ना लगा है। तब पार्वती जी कहा खन, ओहे से बेचारी के तू ढन मना रहल हुआ, आ चोरबन डकैतबन एने से लूट लवा है, कूट खा है जकरा। तब कहा है खान महादेव कि सुनू पार्वती जी, ओकर धनवा हकै ना जे देखावटी है, अरे फलना चोरा के लैलकै, नुका के लैलकै, बेईमानी करके लैलकै, आह फलना के इतना बढ़िया घर उठ गेले है, अरे वो 2 बीघा खेत ले ललके है, वो रोजगार कर ललके, तो ओकर थोड़ा दिन के लिए रहा है, ओकर ई रास्ता से ना ई रास्ता से, ई रास्ता से ना ई रास्ता से बिलहा जा है। ईमानदारी से जे कमा है पार्वती जी, ओकर रहा है कोई कुरसन धन देखा है। सुनलू ना पार्वती जी, ऐसा काहे बात बोलहू, शिष्या पर हम दया करबे करबे, काहे न करबे, सच्चा दिल से करल करा है। त कहाँ करो करहु महादेव, अरे तू करतुअल महादेव, तब बेचारी ऐसे बिलखल चलते हाल, तोहर तो सिंहासन इतना पूजा केलको कि तोहर सिंहासन डगमग होबे लगलो। कहलखिन ठीक है पार्वती जी, तू देखते रहो, हमर शिष्या के तू देखते रहो। आ उ बेचारी भगवान के ध्यान धैली अलखन, आ धैली धैली हुनका के आधी रात हो गेल गुरु भाई बहना, भूखल प्यासल सूत गेल खान पति हुनकर, आउ सवित्री भी सूत गेल खान अपन खेते में। जब उ सूत गेल खान त महादेव बहुत बढ़िया महल बना दिल खान, दोहारी पर कुइया बना दिलखान, महादेव के एक मंदिर बना दिलखान आ घर में सारा सामान खाए वाला पूजा करे वाला सारा चीज धर दिलखान। जब सवित्री उठा खन गुरु भाई बहना सवेरे होला तो आँख जब खोला खन सवित्री, क्या हम केकर घरवा में आकर सुत गेलिया हा? ए जी सुतल हा जी, अजी उठा ना, केकर घरवा में वो सुत गेलू, कहाँ चली ली जी? सवित्री बोला खन अपन पति के कहा खन, अजी तू उठा ना जी, देखा ना जरी जी, हम कहाँ पर हाल ही जी, जी सारा संपत्ति हमरा घर बन गेले जी, बढ़िया से बॉर्डरिंग बन गेले जी, दोहारी पर बहुत बगीचा लग गेले जी, दोहारी पर निकला खन सवित्री पति तो कुइया भी है, महादेव के मंदिर है। बेचारी सवित्री तो पूजा करे लगल खान, खाना पीना बढ़िया से करे लगल खान, दोनों पति पत्नी रहे लगल खान। गुरु भाई बहना बेचारी के समय कटते करते 2 महीना 4 महीना 5 महीना 6 महीना 7 महीना 8 महीना होते होते 9वां महीना तो गर्भवती हलखन सवित्री, 9वां महीना हुनका के पूरा हो गल खन। तब 9वां महीना पूरा हो गल खन गुरु भाई बहना, तो हुनका के दर्द उठ गेल, बच्चा होबे वाला। आप सवित्री मन में सोचा है खान कि हम गांव पर से बोला या वही कोई के तहा हमरा के बचवा हो जात ता सहारा दे देथन, हमरा के सौर वाला काम है ता कोई कर ना देथन। जे फिर वो सोचा खन कि ना ना हम नहीं जाम, हमरा के पति जी अकेले रह जेथन, हमरा चलते पति जी घर से निकाल गल खन, हाँ हमरा जौरे हम तो ना जाम। जे बेचारी सवित्री घर में जाके अपन पड़ गेल खान आ पिराय लगल खान हुनका, जे बूढ़ी मामा फिन वही अल खान, जे घर कहल खन कि बूढ़ी मामा लाल के मोटरी में बांध के कुछ ले ले रखन गुरु भाई बहना। जे कहा खान सवित्री के दोहारी पर जाके, ए बेटी घरे है बेटी, ए बेटी घरे है बेटी। सवित्री बेचारी तो घर पर माई बाप कैले अखन दर्द पीरा हो रहा था। जे उनकर पति निकलल खान, हाँ मामा की बात हो, ए बेटा हमरा घर ना दुआर हको, हम जरी अनु हाँ तोहरे ही बेटा। ता पति उनकर का खान सवित्री के, ए मामा घरवा में तो मामा रहे देवो लेकिन खाना पीना ना देवो मम्मा। ता बोला खन बूढ़ी मामा का, आई बेटा ता काहे नहीं खाना पीना देवा हमरा? ए मामा हमरा के औरती बा गर्भवती हले, जे आज 9वां महीना होल है, तो ओहरा के दर्द पीरा होल करे है, जे लोटल करे है दर्द पीरा से। गुरु भाई बहना बूढ़ी मामा कहलखन कि किधर है बेटा? जे उ बेचारी घर में महादेव से हाथ जोड़ के कहल कराखन, आ महादेव हमरा के तो कोई नहीं हको महादेव, हम तो सिर्फ अकेले ही हो महादेव, हमर माता पिता तू ही हका महादेव, जे दुनिया जहान हकाई महादेव, जे तू ही है, हमरा पर तू जरी दया कर दा महादेव, हमरा पर दया कर दा महादेव, तू ही है माता पिता, हम तोहरा के हम बालक ही महादेव, हमरा पर तू जरी दया कर दा महादेव। जे गुरु भाई बहना बोलल कर खान सवित्री एने से बूढ़ी मामा गेल खान, हाँ जे कहा खान का बेटी तोहरा के दर्द पीरा हो रहा हा? हाँ मामा हमरा के दर्द पीरा हो रहा हा। और रुक बेटी, पेट पर हुनकर ऐसे हाथ धर दलखन, बहुत बढ़िया से जाऊँ आ बेटा सवित्री के हो गलखन, कोई दर्द पीरा नहीं होल गुरु भाई बहना, बहुत बढ़िया से हो गेल दुनू बेटा। उ बूढ़ी मामा जब नहा उहा लेलखन, नहा के आ बूढ़ी मामा हरदी आदि के पीस के आ छनका बनावे लगल खान, आ उ सवित्री के शिष्या के छनका पिलावे लगल खान। कहलखन ए बेटी हमरा के तो कोई नहीं हो बेटी कधरो, हम तोहरे ही रहबू बेटी। तब कहा अखन सवित्री, आय मामा रहा ना मामा। उ सवित्री के तो सौर निमाह दिलखन बूढ़ी मामा, छनका पिला के भोजन बना के दे के 21 रोज दिन पूर गेल। ता नहा फीच दिलखन, घर दुआर सारा धो के पाक कर दिलखन गुरु भाई बहना। अब 22वां रोज होल ता बूढ़ी मामा का कहा खने बेटी हम जा ही जरी बेटी। ता सवित्री का कहा खन गुरु भाई बहना, आई मामा तू तो कहा कि हमरा घर दुआर नहीं हके, कोई हमारा हाके नहीं, आज ये तो काहेला जहा मामा, तू हमरे ही रहा ना मामा, काहेला जेबा मामा। आ सवित्री के पता ना लगल कि माता आ गल खन हा हमरा ही, हुनका के कोई समझ नहीं आ कि हमरा ही माता आयल खन हा। तब का कहा खन बूढ़ी मामा कि ये बेटी जितना दुनिया में घर है बेटी, जे हमरे घर बा है बेटी, जितना सबके बेटा है जे हमरे बेटा है, त सब ही न जेबी बेटी। आय मामा त तू के तो कहला मामा कि हमरा कोई है ये नहीं है ना बेटी, जितना घर हो जे हमरे हको, जितना सबके बेटा हको जे हमरे बेटा हको। तब का कहलखन गुरु भाई बहन कि अच्छा मामा ता जा। ऊ बेचारी तो बूढ़ी मामा चल गलखन, माते तो है अलखन गुरु भाई बहना, ऊ चल गलखन। ऐ सवित्री तो महादेव के पूजा सब घंटा करता ही रखन, दया चर्चा नमन करते करते सवित्री के बेटा के बढ़े के एक जो बढ़ जाखन, दू जो बढ़े के त चार जो बढ़ जाखन, तुरंत बेटा हुनखन 10-12 साल के हो गलखन गुरु भाई बहना। तब जवान बेटा हो गलखन, हुनकर पढ़े लायक बेटा हो गलखन, तब पढ़े जाए लगलखन। तब 10-12 साल पर सवित्री अपना गांव पर गेलखन। जब गांव पर गेलखन तब हुनका के देख के कुल टोलवा वाला गुरु भाई बहना तरसे लगा, ए बहिन तू कहाँ से इतना संपत्ति लेला बहिन, तू हाला बांझी डैनी कुल कहालो, अजे तू गुरु भाई बहना कैसे तू ऐसा हो गला, तू तो महादेव के भागते हला, भागतो में हला तो बड़ा भागते हला, डैनी कहालो तोहरा ता कुछ नहीं कहा हला, बांझी कहालो कुछ नहीं कहा हला, इतना संपत्ति कहाँ से लैला बहिन। उनका से कुल गुरु भाई बहना अगल बगल के हलखन जे लार प्यार लगावे लगलखन, जो कहलखन कि हमरा के पति जी कमा के लावा हखान, तो ही कमा कमा के बनावा ही, हम महादेव से पूजा करही, दया करही, चर्चा करही, नमन करही, महादेव हमरा के दया केलखन हा, जे कहखन सवित्री। गुरु भाई बहना तब सवित्री के जवान बेटा हो गेल ता ऊ दोनों बेटा के शादी कर ठीक कर लेलखन, आ ठीक भी कर लेलखन त जौआ बेटा हलखन त दोनों के शादी एके दिन बैठा के कर लेलखन, दिन बैठा के कर लेलखन गुरु भाई बहना। ता दोनों पुथू बसे लगलखन सवित्री के दोनों पुथू बसे लगलखन। ता सवित्री तो पूजा के बारे में सब घंटा सवित्री के नजर में झलका ले कि नमः शिवाय करते रहूं, दया मांगते रहूं, चर्चा करते रहूं, उनका दिल में सब घंटा यह बैठल रहा हाले। और उनका तो महादेव देहल खान सवित्री के कमाई के कहाँ जाए के है, जे कुछ दिन बसते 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 पुतोहिया गोतिनिये में गोतिनिया दोनों बतिया हा खान, ए दीदी ई बुढ़िया कमा है ना कजा है, आई दिन भर बुढ़िया का करा है दीदी, पूजा करते रहा, हमरा तो बुढ़िया पर गुस्सा बरते रहा को दीदी, ई बुढ़िया का करके धैल को हा, मतलब हमर पति कमा के लैथुन, तोहर पति कमा के लैथुन, ई पूजे पाठ में सारा चीज खत्म कर देथान, अब बुढ़ाऊ कमा खान जे पूजबे में खत्म कर देथान। तब का कहा खन बड़की गोतिनिया, ए छोटकी ई बुढ़िया के मार दा जे ठीक हको। आई दीदी तब मार देबा कैसे दीदी, मार देबा की देह बचा के ना चलबा दीदी, कि बुढ़िया के बदलामो नहीं होमू, कि मारियो देनू आ बदलामो नहीं होनू। तब कहा खन बड़की गोतिनिया कि चलिहा नाट ही, और नाट ही जाके बुढ़िया ला बिच्छा ले अबी, अब बिच्छा ला के बुढ़िया के बिछौनमा पर दे देबै, बुढ़िया के काट लेतै और बुढ़िया मार जीते, सहज उपाय। आ पुतहु तो ऐसा आल गुरु भाई बहना कि सुअर हले जे सूरे हले, सुअर एकदम हले बकलोल बुड़बाक, कि नरक वाला चीज हिटा है ना, जे ओहे पुतहु नरक हिटा ले। पूजा कर हले सास उनकर सवित्री त ना समझ हले कि हमहू सास जरूरे जरी दया चर्चा नमन कर हूँ, सास के मतलब उठल्लू करते रहा हलखन। उ सुअरिया जे कहा जे सुअरिया पुतोहिया हाली हुनकर। गुरु भाई बहिना का कैलखन कि दोनों गोतनी निकललखन घर से बिच्छा खोजेला ससुइया ला कि बिच्छा रहते ना बुढ़िया के बिछौनमा पर बीग देबै, बुढ़िया के काट लेते, बुढ़िया मर जतै, हम बदलाम भी नहीं होगे। गुरु भाई बहिना घर से निकललखन हता महादेव अपन नाट के रूप में झोला में बिच्छा इतना लेके उतरलखन पर्वत पर से। जे दुनू गोतनी काखन की बुढ़ाऊ एगो कौची तो ले ले हखिन, कौची बेचाऊ बुढ़ाऊ का खोजा हतू? हम बुढ़ाऊ खोजी बिच्छा, बिच्छा रहते ना। हमर ससुया रात दिन महादेव के खाली जप्पा है, उ बिछवा ले जेबै ना बिछौनवा में बीग देबै आ बुढ़िया के काट लेतै, बुढ़िया मर जैतै आ हमर घर खाली हो जैतै। महादेव कहलखन कि पैसा लगतौ, पैसा लगतै जे हाँ बुढ़ाऊ देबो पैसबा की। तब का कैलखन बुढ़ाऊ की बिच्छा झोला में दे देलखन आ कहलखन कि ला हमरा के पैसा लावा। दोनों गोतनी पैसा दे देलखन, बिच्छा के ला के घर में धार देलखन। आ दोनों गोतनी का कहखन गुरु भाई बहिना, ए दीदी सुना ना दीदी, बुढ़िया तो बचते आजे भर, तब बुढ़िया के जरी बढ़िया से खिला पिला ना देहू कि बुढ़िया के सोबारत हो जीते। जे का कहलखन कि बढ़िया से पुआ पकवान बनावे लगलखन दोनों गोतनी मिल के गुरु भाई बहिना बना के बहुत बढ़िया से स्वादिष्ट हुनका के भोजन बनैलखन, पुआ पकवान स्वादिष्ट भोजन बना के आ खिला देलखन। मने मन दोनों गोतनी गुदगुदा रहलखन कि बुढ़िया के तो बिछवा से कटवा के मारिए देबै। आ दोनों गोतनी तेल लगावे लगलखन, तेल लगावे लगलखन ना जे बूढ़ी बेचारी सवित्री के लगाल आ महादेव हमर पुथू के तो बहुत ज्ञान दे देला महादेव, दया करा महादेव, 6 साल 7 साल हमर पुथू के अला होल हल त कहनो ना जरी हमर साड़ी खींच देलक हल ना जहनो कहनो हमरा के तेल लगा देलक हल। आय आय दुनू पुथू हमरा के बहुत प्यार से आके तेल लगावल करे है महादेव। जे कहा हखन बेचारी दया मंगल कर हखन हमर पुतहू पर दया कर दा, बहुत ज्ञान दे देला महादेव कि हमरा के बढ़िया से भोजन करेला खा आ हमरा के भी तेल लगावल कर हके। जे ऊ का कहलखन ना अब सुते जाए के बारी है गुरु भाई बहना त काखन ए कनिया हम जरी जाइयो बाथरूमा में। बाथरूमा में गेलखन जे गुरु भाई बहना का कहलखन कि बिछवा के झोलिया से खोल के धार देलखन आ ऊपर से चद्दर एक बिछा देलखन। अब ऊ सवित्री जाके सूत गेलखन आ दुनू पुतहू अपन अपन दरवाजा पर से हुलकल करे आधा कमारी खोल के कि कखने बुढ़िया के बिछवा काटा है जे आगे मैया आगे बाबू करे। ऊ बेचारी सवित्री तो सूत गेलखन, दुनू पुतहू आसरा देखते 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 सूत गेलखन पुतोहियो दुनू। तब गुरु भाई बहना सवित्री सवेरे होल तो उठा खान त सवित्री सोना के कंगन पहनले, चैन पहनले, मंगलसूत्र पहनले, कान में कुंडल पहनले, डिजाइन वाला पायल पहनले, दुल्हनिया बिछिया पहनले, सोना के अंगूठी पहनले। पुतोहिया निकले दुनू ते कहे गेल है बड़की गोतिनिया के छोटकी, ए दीदी सुतल हबी तलक दीदी, बुढ़िया तो ना मारलो, बुढ़िया बड़ा भागशाली हको आ देखा ना बुढ़िया तो सोना से भरल है, बढ़िया बढ़िया डिजाइन के है, ये देखा ना दीदी। बड़की गोतिनिया झटपट से बुढ़िया के पुतोहिया आयल भियार भियार के देखा के, बाह रे बाप रे ई बुढ़िया भागशाली है, बुढ़िया के देखा ना छोटकी डिजाइन वाला पायल पहनले, डिजाइन वाला बिछिया पहनले है, कान में कुंडल पहनले है, गला में चैन मंगलसूत्र पहनले है, बाप रे बाप बुढ़िया बढ़िया लुग्गा पहन लेलका, ई बुढ़िया भागशाली। आप बुढ़िया कैसे मारते? और सवित्री के कोई पता नहीं कि हम कौन चीज पहनले हूँ, सवित्री के ना झलकल करे है। फिर का हो गल गुरु भाई बहना दोनों गोतनी का कहा खान की, ए दीदी आप कौन उपाय करना चाहिए बुढ़िया के? दीदी उपाय है ये जी छोटकी, आप जैबे कहाँ? सफेरा घर जैबे, और ऐसे सांप ला के बुढ़िया के कटवा के मार देवी। चला दीदी सफेरा घर जैबै और वहां से सांप लैबै, बुढ़िया के बिछौना पर दे देबै, काट लेते बुढ़िया मार जेते, हम सब बदलाम भी नहीं होबे। ठीक है को चला। अब दोनों गोतनी निकलखन तो वहां पर महादेव सफेरा के रूप धार के और टोकरी में लेके सांप अइलखन है गली में। तब गली में जब अइलखन गुरु भाई बहना तब पूछा खान का लगी का खोजा हा? ए बुढ़ाओ हम सफेरा घर जा रहा लिए है, हम सांप खोजइए। हमर सास हखान जे खाली महादेव महादेव जपते रहा खान, ओकरा के सप्पा दे देबै मर जीते बुढ़िया काट लेते ता कि हैया को सांप हम ही सफेरा जे पैसा लगतो देबो। एक टोकरी में दे दलखान सांप आ पैसा ले ललखान। ओ तो महादेव राखान, ऊ तो हुनकर हलखन शिष्य त महादेव दया करथन कैसन। महादेव हलखन तीन लोग के मालिक, जे महादेव हलखन जे साफ ललखान आ घर पर धार दलखन गुरु भाई बहना। आ धार के आ फिन पुआ पकवान बनावे लगलखन, बढ़िया बढ़िया चीज पकैलखन कि बुढ़िया तो आजे भर बचतै, बुढ़िया के खिला दैयै तेल लगा देबै, बुढ़िया बेचारी तो सोबारत करतै आजे भरना। जे दुनू गोतनी पका के खिलैलखान आ खिला के तेल लगावे लगलखन रात में। कहा खान बेचारी फिन सवित्री की महादेव बड़ लूर ज्ञान दे दला महादेव हमर पुतहू के। हमर पुतहू तो रोज अब तेल लगावे है, बढ़िया से खाना खिलावे है दुनू पुतहू, आ दुनू पुतहू हमर तेल लगावा को महादेव दया करिया महादेव हमर पुतोहिया पा दया कैला बहुत ज्ञान दे दला महादेव हमर पुतहू के। हमर पुतहू तो एको कर्म के नहीं हले, सुअर कहा है ना महादेव जो सुअर ये हले, इतना पूजा पाठ करी महादेव तक कभी नहीं जरी हाथ जोड़ा के हमर पुतहू। गुरु भाई बहना सवित्री बेचारी महादेव से दया मांग के ऊ चल गल खान बाथरूम में। इधर का कहलक पुतोहिया सप्पा के बिछौनमा पर बट्टा से निकाल के धार दलक आ चादर से झाँक देलक। सवित्री जाके सो गल खान। जब दोनों पुतोहिया कमारी आधा खोल के आ फिन देखा खन कि बाप मैया कखने बुढ़िया करे ई सप्पा काटा थनता। यहाँ पर तो सवित्री कुछ नहीं बोलल खन, सूत गेल खान। और दोनों पुतहू आसरा देखते देखते ऊ भी दोनों सूत गेल खान। सवित्री उठा हखन ता बाप रे गला में सोने गो मोटे के हंसुली पहनले हखान, आ हाथ में कंगन पहनले हखान, गला में उदराज के माला पहनले हखान, हाथ में कंगन पहनले हखन उदराज के, आ कुंडल पहनले हखान, पायल पहनले हखान, बिछिया पहनले हखान। पुतोहिया जब सवेरे उठे है के ता बड़की उठला तो देखला खा बाप रे बाप ई बुढ़िया तो सोना से भरल है, सोना के अबरी हंसुली पहन लेलकाय, डिजाइन वाला पायल पहन ले है, बिछिया पहन ले है, बाट रे कुंडल पहन ले है, और उदराज के माला गियारी में पहन ले है, हाथ में कंगन पहन ले है। बुढ़िया केतना भागशाली गे माई गे माई, आ बुढ़िया ई मारताय। छोटकी गोतिनिया का कहा हके मारते दीदी, बुढ़िया के तो मारने है, जैसे करके बुढ़िया के मारना है ता मारना है। बुढ़िया घरवा में रात दिन जपा महादेव के। गुरु भाई बहना बूढ़ी बेचारी के तो समझ में नहीं आवे कि हमरा पुतोहिया तेल लगावे है और बढ़िया खाना दे है कि हमरा जान मारेला है। का कहलखन गुरु भाई बहना की ए दीदी आप बुढ़िया के कोई उपाय नहीं हको, बदलामो नहीं होबा, बुढ़िया एने मर जीते। का कल जाय जी छोटकी ए दीदी बेसन के लड्डू बनावा, बुढ़िया रोज दिन तो पूजवा करा सोमरवा के ता ई भोग लगावा है, भोगवा लगावेला बेसनवा के लड्डूवा में जहरवा दे के ना दे दिया बुढ़िया के, अब बुढ़िया खैते बुढ़िया मर जैते, हम सब गांव पर चल जइहा। ठीक कहला जी छोटकी। दोनों गोतनी बेसन के गुरु भाई बहना लड्डू बनावे लगल खान। लड्डू बना के 5 गो लड्डू दे दलखन, ए मम्मी जी ला महादेव के तू भोगवा लगा लिहा। तू बेचारी पूरा मंगन से हलखन की ई तो हमरा के भोग लगावेला पुतहू दे दलखन। ठीक हो कनिया दे दलखान। जब दे दलखन गुरु भाई बहना ता बेचारी पूजा करल खराखन महादेव के लड्डू के भोग लगाल दलखन। अब महादेव का कहलखन की रूप धार ललखान अनुष के आधार के दुनू के पुतोहिया के नैहरवा ही चल गेलखन। दुनू के पुतोहिया के नैहरवा जाके कहा खन उनकर मम्मी पापा से, सुना ना तोहरा के बेटिया मारल जाहो और जाइबा त मटियो से भेंट होतो ना तो तोहरा बेटिया से मटिया के भेंट ना होतो। जितना जल्दी जाइबा वही भाल हको और नहीं देरी कैला तब मट्टी के डाह करम कर देथु। दुनू के मम्मी पापा हलखान पुतोहिया के आ बुढ़िया के हो गलखान समधी समधिनिया समधी आ समधिनी हो गलखान आयल खान। और दुनू पुतोहिया लड्डूबा दे के बदलामी चलते गुरु भाई बहना की बुढ़िया तो खैते लड्डूबा तो यहाँ मर जीते तो बदलामिया होती के गांव पर चल गलखान। थोड़ा दूर आगे उनकर गांव हले गांव पर चल गलखान आ इधर बुढ़िया पूजा पर बैठल हखान ता दुनू के मामी पापा आ के अगना में खड़ा हखान। और सावित्री बेचारी पूजा करके आरती उरती करके पानी ढार के गोड़ लग के दाया मांग के बेचारी खड़ा होलखान। तने से समधी समधिनी खड़ा हखान। आय दीदी आइला दीदी गोड़ धोवेला पानी दिलखान, एका गो लड्डू के प्रसादी दे दिलखान आ खिला दिलखान आ कहलखान ना बैठा दीदी तोहरा के बेटिया के हम खोज के लावा हियो। ऊ बेचारी सावित्री चल गलखन गांव पर। ऊ तो दूसरा के घर में छुपल हखान पुतोहिया दुनू कि बुढ़िया मरती हम बदलाम नहीं होबे। गुरु भाई बहना कहे गलखान सावित्री की एक कन्या तोहरा के मम्मी पापा दुनू के आलखुन आगन मामी जे चला। अब तो दुनू पुतोहिया दौड़ल दौड़ल अइलखान अया गलखन अपन आगना में त देखा अखन की दुनू के मम्मी पापा बेहोश होलखन। दुनू पुतोहिया लड़े लगल खान, बुढ़िया हमर मैया के मार दिलकै हमर पापा के मार दिलकी करे लगल खान। और उधर से आई गलखन दुनू बेटा, बेटा बहुत अपन मम्मी के लार प्यार कर रहल खान, बहुत माना हलखन मम्मी के अपन। और दू चार गो लड्डूबा दुनू के दू दू गो देलखिन हल आ एक लड्डूबा बचल हली 5 लड्डूबा में से गुरु भाई बहना जे कहलखन कि ए जी देखा ना तोहरा के मम्मी हमर मम्मी के जन्मा मार दिलखन, का चीज से का चीज कर दिलखन जे हमर मम्मी मार गे। दुनू पुतोहिया रोवे लगल खान कि हमर मम्मी के बुढ़िए मार दिलखन। बेचारी बुढ़िया बेटवा से कहलखन बेटा गोड़ पर ही हम कुछ नहीं कैलिए बेटा, हमरा के कनिया 5 गो लड्डू दिलखन हाल महादेव के भोग लगावेला प्रसादी चढ़ावेला, ओहे लड्डूबा चढ़ैली आ हिनखर के देखली कि माई आल हखन तब हिनखा के गोड़ धोवेला पानी देनू आ प्रसादी खिला के गांव पर से बोलबे गेनू पुथू के अपन कि पुथू हमार हुनकर माई आल हखान ता बोलाम तब ना। आ इधर बेटा बेहोश होके गिरल हखान जे बेटा हुनकर का कहखन गुरु भाई बहना हमर माई के बदलाम हमर मम्मी काहे मार देती हमर सास ससुर के। जे उ लड्डूबा एगो लड्डूबा अली गुरु भाई बहना जे उठैलखन बड़का भाईबा आ लड्डूबा के तोड़ के दू फाट कर दलखान, आधा लड्डूबा छोटका भाईबा के दे दलखान आ आधा बड़का भाईबा खाए लगलखन। तब खाए लगलखन त दुनू के औरतीबा हथवा धार लेलक अपन पति के आ कहा के ए जी मत तू लड्डूबा खा जी, अजी यही लड्डूबा में हम दवाई दे के हम तो माई के तोहर दे देली हल आ ना खाजी मर्जी बाजी जे कहा खान। अब तो बेचारा के लगले कि अपन मैया के अपने ही दवाईबा दे के मार दिल के हा हमर मैया के बदनाम कैले है। बेटा ज्ञान ज्ञान वाला हले बकलोलवा बेटवा रहते हल जे ना गुरु भाई बहना मारला ठीक है मैया के गिरा देते हल, बेटा सोच समझे वाला हले जे उ बेचारी सावित्री महादेव के दया करे लगल खा महादेव हमर दया महादेव हमारा हमरा पर दया करा महादेव, हमरा के इज्जत बचावा महादेव, हमरा पर दया कर दा महादेव, हम प्रसादी देलिए महादेव, हम ही बदनामी होबी महादेव, पुतहु बदनामी कैले है महादेव, अटोला परोसा सब महादेव हमरा के बदनामी कर दे तो महादेव, हमरा के दया कर दा महादेव जरी। गुरु भाई बहना ओने से फिन बूढ़ी मामा आयल खान। अइलखन जे घरिया बेटी ऊ सवित्री दोहारी पर गेलखन जे काखन का कहियो मामा, ना हम बैठे कहबो मामा, ना कुछ हम तोहरा के खाए ला देबो मामा। कहे बेटी, हे मामा हमरा के समधी समधिनी एलखन हा, आ हमर पुथू के मम्मी पापा हखन जे प्रसादी दे देनु, जे मर गेलखन कि बेहोश होके गिर गेलखन मामा। हमरा के कोई दिमाग काम नहीं कर हको मामा, का करियो मामा। ऊ बूढ़ी मामा का कहलखन गुरु भाई बहना की, ए बेटी अरे पूजवा कैनिया जे कलसावा वाला जलवा और रखिया भभूतिया ओरा में ना के छिड़क दही ना समधी या समधिनिया पर। सवित्री कलसा के पानी उठा लेलखन गुरु भाई बहना, और ऊ मधवा देलखन जे रखवा लेके पनिया में डाल के और समधी समधिनी पर छीट देलखन। जब छीट देलखन त समधी समधिनी उठ के बैठ गेलखन आ बेटी के कहे लगलखन, आई बेटी तू कहाँ गला हल बेटी, हम तोहरा ही अलियो त हमरा बहुत अच्छा से आँख लग गेलो, नींद आ गेलो, तू कहाँ चल गला हल बेटी। अब तो गुरु भाई बहना सास के गोड़ पकड़े लगलखन, मम्मी के कहे लगलखन कि हमरा के सास जी क्षमा कर दा, तोहरा के हम बहुत उपाय कैलियो मारे के, लेकिन तू ना मारला, बहुत तू भाग्यशाली है मम्मी जी, तोहरा के शिव गुरु बहुत दया कर रखुन तोहरा पर। हम तो कहियो कि ई बुढ़िया नकली भगली है, ठकिया है, जे रात दिन महादेव के ऐसे ऐसे करते रहे है, दया चर्चा नमन करते रहे है, तोहरा के हम मारे के चक्कर में लगनू, माई जी माफ कर दा। हुनकर दुनू पुतहू के माई मम्मी पापा सुन के काखन का कहला, अरे पापी बेटी, कसाई बेटी, तू सास के दवाई दे के रख देला है लड्डू में। दुनू के मम्मी पापा गुस्सा से भूत हो गलखन गुरु भाई बहना, आ कहा खन का कि अरे कसाई बेटी, कभी नहीं तू हमरा कहना है कि मम्मी या पापा, और ना कभी हमर दोहारी पर लात धरिया कि हम नहिरा जाही माई घर जाही। अरे तू जेबा ना हमर पुतहू के तू सिखला देबा, अरे तू तो अपन सास के मार के जेबे करबा, हमरो पुतहिया के सिखा देबा कि हमरो पुतहिया ऐसे ही करके धर दे। गुस्सा से दुनू के मम्मी पापा बोल के आज चल पड़लखन गुरु भाई बहना अपन घर। अब उ सास के क्षमा मंगलखन कि मम्मी जी हमरा के क्षमा कर दा। सवित्री दुनू पुतहू के माथा पर हाथ धर के क्षमा कर दलखन, आ ओहे सास पुतहू बढ़िया से रहे लगलखन गुरु भाई बहना। आ वही पुतहू दुनू शिव गुरु में घोषणा हो गलखन, घोषणा करा के हाथ में कंगन पहन ललखन, गला में उदराक्ष के माला पहन ललखन, आ शिव गुरु के दया मांगे लगलखन, चर्चा करे लगलखन, नमन करे लगलखन। भगवान में एकदम सास जौरे एकदम शिष्या बन गेलखन। तो यही से कहल जाए गुरु भाई बहना की कोई भी आदमी दूसरा ला गड्ढा खाना है, कुइया खाना है, तो ये अपने गिर जा है, दूसरा ला गड्ढा ना खाना है, अपना ला गड्ढा खान ले है। वही तरह से गुरु भाई बहना सवित्री के पुतहू सास के मारे ला कहलखन जे हुनकर माइये मर जिथन है, त महादेव के कृपा से सवित्री दया मंगलखन, त महादेव के आशीर्वाद से दुनू के मम्मी पापा बच गेलखन। त किसू लगी गड्ढा नहीं खाना चाहिए गुरु भाई बहना, अपना कर्म के फल मिला है, अपना अपना कर्म के फल सबको मिल जाए गुरु भाई बहना। तो महादेव से दया करते रहता है, दिल से जे कर देता है, महादेव 24 घंटा हुनका पर खुशी रहती गुरु भाई बहना।